जय जोहार संगवारी हो, तो आप मन के स्वागत हे मोर YouTube channel CG family blog मा। आज आप मन ला अपन घर वाले अउ घर ला दिखाहूँ संगवारी हो। अउ आज कुछ स्पेशल भी हे, काबर कि मोर घर मा कोई मेहमान आए हे संगवारी हो। तो आप मन ला अभी थोड़ा देर मा अपन जो पहुना हे ओखर से मिलाहूँ संगवारी हो। तो आप मन बने रहना मोर वीडियो मा। अभी मैं अपन माँ, बाप, भाई, बहनी सब झन ला दिखाहूँ संगवारी हो, तो बने रहना। त संगवारी हो, हमन अभी मिलात हन अपन जेन पहुना हे तेखर से। अउ एमे मोर बाबू ओदे काम करत हे, खिड़की विड़की ला पोतत हे, तेनो ल देखाहूँ संगवारी हो, पेंट वेंट करत हे। तो आप मन अइसने बने रहना मोर वीडियो मा। संगवारी हो, एदे मिलात हों, एदे मोर भतीजा बदमाशी करत हवय। अउ एदे संगवारी हो, मोर बाबूजी पेंट करत हवय अभी चौखट ला, नवा घर बने हे तेखर। तो अभी आप मन ला अउ मिलात हों संगवारी हो, अउ जेन हमार घर मेहमान आहे, ओकरो मन से मिलाहूँ संगवारी हो। ए हमर किचन ए, एदे देख सकथो अभी नया बनत हवय। एदे संगवारी हो, अही ल पेंट करिस हे मोर बाबूजी हा। एदे जय जोहार बोल दे गा बाबू। जय जोहार संगवारी हो, एदे धीरे माने लगे हों, पेंट करत हों। हाँ। सियान आदमी नवा घर ला सजावत। हाँ, एदे संगवारी हो, हमर मन के घर अभी कंप्लीट नहीं होए, बनत हवय। अउ अभी मिलात हव अपन मेहमान। एदे संगवारी हो, दू झन आए, एदे मोर मामी अउ एदे मोर बहिनी, अही दूनों झन आए। जय जोहार बोला अच्छा से। हाँ, अउ एदे मोर माता जी संगवारी हे, हाँ, मोर माता जी हे। अउ एदे मोर बहन के गुड़िया भी सोए हुए हे, तो यही मन ला दिखाना रहिस संगवारी हो, आप मन से मिलाना रहिस हे अउ अपन घर ला दिखाना रहिस हे। अउ एदे हमारे यहाँ के छोटे वाले दादू अउ मोर भैया के लइका ए। संगवारी हो, देख एदे मोर भतीजा ला, अपन कपड़ा ला हेर के सांटा मारत हे अपन आप ला। एदे, नहीं, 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 झगड़ा नहीं होना है बाबू। सगा उगा हे संगवारी हो, त एखर स्पेशल कुछ खास चीज भी बनात हन हमन अपन घर म, तो आप मन ला दिखाबो संगवारी हो, त बने रहना मोर वीडियो म। अउ संगवारी हो, एदे बर्तन धोवत हे मोर भौजी। जय जोहार संगवारी हो। अउ एदे ए साइड भी पोतई चलत संगवारी हो, मोर भाई ओदे खिड़की ल पोतत हे। तो यही सब हमर फैमिली पूरा दिखा दे संगवारी हो, घर के पूरा मेंबर मन ला। तो यही सब हे हमर घर म, चलत हे अभी काम वाम सबके, अपन अपन पूरा घर वर के खिड़की विड़की सब पोतई लिपई चलत संगवारी हो, एखर बर्तन धोई चलत हे। तो आप मन अइसने बने रहना अउ देखते रहना संगवारी हो मोर वीडियो ला। अउ एक झन एदे बैठे हवय अभी स्कूटी म, नोनी हा, चल गिर जबे नीचे उतर। ठीक है संगवारी हो, तो बने रहना। त एदे देखत हो एला, ए टूरा ला, टकलू ला, बहुत बदमाशी करत हवय। हाँ, बदमाशी करथे संगवारी बहुत ज्यादा। अब एदे नोनी भी हे, दोनों झन झगड़ा होवत रहिन अभी, दोनों भाई बहिनी मन। ए मोर बहिनी के लइका ए, आए हवय अभी गाँव घूमे ला। अउ अपन बहिनी से मिलात हों संगवारी हो, देखना मोर बहिनी ला। संगवारी हो, अही मोर बहिनी ए, बहुत दिन के बाद आए हवय, त बहुत अब्बड़ खुशी लगत हे, अब्बड़, बहुत खुशी लगत संगवारी हो। बहुत दिन के बाद आए हमर घर, त एकरे आए के खुशी म हमन कुछ बनात हन संगवारी हो, जेन ला आप मन ला दिखाबो। अउ आप मन बर भी ए संगवारी हो, त आप मन बताना कैसे बने रहिस अउ का लगिस तेन ला कमेंट करके। अउ एदे मोर भाई आ गए, अभी गे रहिस संगवारी मार्केट कुछ लाए बर, तो मोर दीदी बर बनाबो करके, तो अभी आइस संगवारी हो घूम के। जय जोहार बोलना रे छोटे संगवारी हो हमर। जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, आप मन देखत हो के ए चावल आटा ए, अउ मोर दीदी ह बनाए ल बैठ गे हवय। मना करेन संगवारी हो, ते पहुना से मत बना कहिके, ते कहिथे कुछ नहीं होवय, मैं बनात हूँ करके, तो बैठ गे संगवारी हो आटा ल खूद करे बर। अउ एदे मोर छोटे वाले बहिनी, अउ वही हमर मन के किचन ए संगवारी हो, इहें हमन बनात हन, काबर कि अभी तो आप मन ला किचन दिखाए हूँ, ओ डहर बनत हवय नया, त अभी हमन इहें बनात हन। त जब ये कंप्लीट बन ली संगवारी हो, ओखर बाद दिखाहूँ कि ये का चीज बनत हे। त आप मन मोर वीडियो में बने रहना संगवारी हो। इसने आप मन देख के बता सकथव कि ये का चीज हे, अउ कमेंट में जरूर बताहू कि हमन ह का हे तेन ला बनाए हन तेनो ला। अउ वैसे त हमन बताबो कि का बने हे, लेकिन आप मन ला एदे देख मोर दीदी बनात हवय संगवारी हो, अउ मोर छोटे वाली बहिनी ह एदे चुरोवत हे अभी। तो आप मन देखते रहना संगवारी हो, आप मन ला पूरा बने के बाद दिखाहूँ संगवारी हो एक साथ। त संगवारी हो, ए दे बन गे हमर आज के स्पेशल चौसेला रोटी चावल आटा के। तो हमर इही ल बनाए बर आप मन ला दिखाहूँ करके बोले रहेंव संगवारी हो। त आप मन ला पता है ना चौसेला रोटी कैसे लगथे, तेन ला कमेंट करके बताना। अउ ए दे सब झन अभी बैठ के खाबो संगवारी हो एक संग। ए दे सब झन बैठे हुए हे, मोर दीदी, अउ ए मोर अम्मा, अउ ए दे मोर भाई, ए दे मैं, अउ ए दे अउ एक झन नोनी हे नानकुन। त संगवारी हो, आप मन बने रहना मोर यूट्यूब चैनल मा, अउ एही ला दिखाए बर हमन बनाए रहेन संगवारी हो। अउ त संगवारी हो, मया दुलार बनाए रखना अउ मोर YouTube channel CG family blog ला सपोर्ट करना। तो ये मोर फैमिली संगवारी हो, आप मन ला दिखाओ, मोर मम्मी, मोर बहनी, मोर छोटे वाले बहन, अउ ए दे आज के चौसेला रोटी। त आप मन ला मोर फैमिली कैसे लगिस, मोर परिवार वाले मन कैसे लगिस, कमेंट करके बताना संगवारी हो। आज के वीडियो अतके रहिस हे, त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जय जोहार।